राम राम जी सारया नै। मैं थारा साथी मोहित भाई। थारा खातर आज मैं हरियाणा की नदियां का टॉपिक लेके आया हूँ, ठीक है। हरियाणा की नदियां से संबंधित जितने भी प्रश्न हैं, चाहे कुछ भी हो भाई, कौन सी नदी कड़ै बहवै है, कितनी नदी है हरियाणा का, मैं सारी की सारी भाई ट्रिक तै सिखाए, कुकर याद करनी है। हरियाणा में नौ नदी सैं, उनके नाम कुकर याद रखोगे। हरियाणा में कड़ै कड़ै बहवै हैं, कौन सा कौन सा जिला में तै कौन सा कौन सा राज्य में तै, आज यो तो हम यो नक्शा कर लोगे ना, तो थारा सब किमे समझ में आ जाएगा, ठीक है। नदियां तै संबंधित प्रश्न भाई जरूर पूछे जाएंगे। BHTET का पेपर आया था, इसका में भी पूछे गए थे नदियां संबंधित, भाई या नदी किसकी सहायक नदी सै, इसका किसका गेला के रिलेशन सै, ठीक है। तो ये सारे के सारे भाई नदियां तै संबंधित प्रश्न मोस्ट इंपॉर्टेंट है, तो इसलिए भाई मैं इस पूरा टॉपिक पर एक पूरी की पूरी वीडियो लेके आया हूँ, ठीक है। तो वीडियो तो जरूर देख लियो भाई। पेपर तो पहला ग्राम सचिव हो गया, आगे थारे जो भी पेपर होंगे, लैब अटेंडेंट और भी हैं जो फीमेल सुपरवाइजर, सारा खातर इंपॉर्टेंट है, हरियाणा पुलिस खातर भी। तो भाई देखो भाई, ट्रिक के है, हरियाणा की पहला नू जान लो नदी कितनी, हरियाणा में नौ नदी है भाई, ठीक है। कितनी नदी है? नौ नदी है हरियाणा का में, नौ नदी है। और ट्रिक के होती याद करण की, इस गाय से कालू को दूध मत ना काढ़ण दिए, ठीक है। इस गाय से कालू को दूध मत ना काढ़ण दिए, या ट्रिक है। इसते दिमाग का में बिठा लियो, याद कर लियो, और इससे तो थारती सारी नदियां के नाम याद हो जाएंगे, ठीक है। या ट्रिक तो हमने पोस्टर के ऊपर भी लिखी देखी होगी। तो कुकर है भाई, इस गाय से कालू को दूध मत ना काढ़ण दिए, ठीक है, या ट्रिक है। I से के बनगी? I से बनगी थारी इंदौरी। लिख लियो भाई, इसका स्क्रीनशॉट ले लियो, हट जूंगा थोड़ी देर में। इंदौरी। और S तै बनगी थारी साहिबी, साहिबी। दो नदी तो ये होगी थारी, ठीक है। G तै के बन जाएगी? G तै बन जाएगी थारी घग्गर। G तै के बनगी? घग्गर, घग्गर नदी होगी। और Y तै होगी थारी यमुना। बस इनके नाम तो याद राखे सीखो हो। S तै होगी थारी सरस्वती, सरस्वती, ठीक है। और जो K for Kalu वाला K है, इस तै होगी थारी कृष्णावती, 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 ठीक है भाई। कोक दी छोड़ दिया, नुए सजाण खातर लगा दिया। D तै दूध का मतलब हो गया दोवन, दोवन, ठीक है। मत ना का मतलब M तै तो हो गया थारी मारकंडा, मारकंडा। और जो T है, इस T का मतलब क्या हो गया? टांगरी, टांगड़ी बोल ले हैं, तेरी टांगड़ियां मरूंगा। तो वो है टांगरी। तो ये भाई देखो, ये होगी थारी पूरी नौ नदी, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, सात, आठ, नौ। स्क्रीनशॉट ले लो इसका एक बार फटाफट सी, ठीक है। तो ये नौ नदियां के नाम कुकर याद रखने हैं। इस गाय से कालू को दूध मत ना काढ़ण दिए, या एक ट्रिक है, इसती याद राखियो इस लाइन ती। I तै इंदौरी, S तै साहिबी, G तै घग्गर, Y तै यमुना, S तै सरस्वती, K तै कृष्णावती, D तै दोवन, M तै मारकंडा, T तै टांगरी। इतनी बात आगी बता हम सारे समझ में, दिमाग में फिट बिठा लियो इसना। एक जुकर थारी सारे हम पहला आप ही लेवा हाँ जुकर, यो तो है भाई इस तरफ वाला जो सा एरिया है, यो दक्षिण हरियाणा है, ठीक है। यो कौन सा हरियाणा है? यो है दक्षिण हरियाणा, लिख लो। और यो जो आड़ै ना एरिया है, यो थारा उत्तर हरियाणा, उत्तर हरियाणा। आड़ै ना है, यो है थारा पूर्वी हरियाणा। और यो आड़ै ना है, यो है थारा पश्चिमी हरियाणा, ठीक है। ये चीज लिख लियो भाई, यो हरियाणा का नक्शा यो आ गया थारा समझ में, ठीक है। उसका पाछा देखो, पहली चीज के है? पहली चीज है थारी, पहला लेवां पे यमुना नदी, यमुना नदी, यमुना नदी कड़ै तै लिकड़ै है? हरियाणा की पूर्व दिशा से लिकड़ै आड़ै यमुना नगर का धोरै तै, हरियाणा की पूर्व दिशा से आड़ै तै लिकड़ै है यमुना नदी, यमुना नदी। और जगह का के नाम है? जड़ै तै यमुना नदी लिकड़ै है, उस जगह का के नाम है? उस जगह का तो नाम इंपॉर्टेंट है, जोन सा पूछा जाओ है थारा, ठीक है। तो उस जगह का के, या लिकड़ै भाई थारा उत्तराखंड तै, ठीक है। कड़ै तै लिकड़ै है थारा? उत्तराखंड तै लिकड़ै है। यमुना नदी कड़ै तै लिकड़ै है? उत्तराखंड तै लिकड़ै है। और उत्तराखंड का में भी कड़ै तै लिकड़ै है यार? उत्तराखंड, उत्तर वाला खंड है जो, उसका में तै लिकड़ै है भाई। इसकी फोटो ले ली होगी ना, मिटो जो नौ की नौ नदियां ना, अक इसकी भी जरूरत है, इसकी तो फोटो ले ली होगी तमना, तो क्योंकि आड़े लिखांगे, ठीक है। तो जो है थारा यो क्या नाम, उत्तराखंड तै लिकड़गी भैया यमुना नदी, उत्तराखंड। और उत्तराखंड में भी जगह का नाम याद रखना है, तीन चार जगह हैं। एक तो है हरख की धुन, हरख की धुन, हरख की धुन, या फिर बंदर कूच की पहाड़ी, या फिर बंदर कूच की पहाड़ी, की पहाड़ी, ठीक है। या फिर एक और है, तीसरा स्थान है यमुनोत्री, यमुनोत्री, इन तीन जगह कोई सा भी नाम आ जाओ भाई थारा ऑप्शन में, भाई न्यू प्रश्न पूछ ले भाई यमुना नदी कड़ै तै लिकड़ै है, तो भाई इन तीनों का में तै लिकड़ै है, अरक्की दून, बंदर कूच की पहाड़ियां, यमुनोत्री, कोई सा ऑप्शन से पे आ जाओ, उसे का में ठोक दियो निशान। ठीक है, तो यमुना नदी लिकड़ गई थारी उत्तराखंड का में तै। फिर ये आड़ै तै देख, इसका न्यू सारा सारा आड़ै यमुना नगर का में तै बड़ेगी या हरियाणा में। ठीक है, और आड़ै तै इसका न्यू सारा सारा आंदी जागी न्यू। यमुना नगर का न्यू इस सीमा का सारा सारा करनाल का में तै होंदोड़ी, और फिर न्यू पानीपत का पाणी में आएगी, और फिर आड़ै तै न्यू लिकड़ जाएगी। सोनीपत का में कोनी घुलै या, ठीक है, सोनीपत का में कोनी मिलै, इस बात तै दिमाग में फिट कर लियो। आड़ै तै पानीपत का में तै लिकड़ कै, फिर आड़ै नै दिल्ली का में आगी, आड़ै नै दिल्ली आगी या, ठीक है, कौन सा इलाका आ गया? दिल्ली का इलाका आ गया, या फिर दिल्ली का में घुस गई, पानीपत का पाणी में तै लिकड़ गई, और फिर आड़ै तै उल्टी न्यू आई, और फिर या फरीदाबाद का में घुस गई। ठीक है, फरीदाबाद का में तै घुस कै और पलवल का में तै लिकड़ कै और आड़ै आके या खत्म होगी। ठीक है, आड़ै हसनपुर नामक स्थान है भाई, कौन सा है? हसनपुर। आड़ै हसनपुर में आके भैया खत्म होगी थारी। ठीक है, यमुना नदी कड़ै तै लिकड़ी है? उत्तराखंड तै लिकड़ी है। अरक्की दून, बंदर कूच की पहाड़ियां, यमुनोत्री का धोरै तै। ठीक है, यमुना नगर के अंदर तै प्रवेश करे हरियाणा में, करनाल पानीपत तै होते हुए फिर सीधी दिल्ली में घुस गई, फिर फरीदाबाद और पलवल का में तै लिकड़ गई, फिर हसनपुर का में मिल गई भाई। ठीक है, लेकिन अपणा जो मेन चीज है काम की, वा के है भाई, आड़ै तै या यमुना नदी नै दो पार्ट में पाट जाए, एक तो पूर्वी यमुना नदी, एक पश्चिमी यमुना नदी। ठीक है, पूर्वी है या तो आड़ै तै यूपी का में चली जा है। ठीक है, इसका अपणा कोई काम नहीं, या है पूर्वी यमुना नदी, इसका अपणा कोई काम नहीं, अपणा है पश्चिमी यमुना नदी का काम। एक फिर वा पश्चिमी यमुना नदी वा आड़ै तक घुस जावै है, वा आड़ै तक किते तै यमुना नगर का में तै हरियाणा में घुस जाए, या कौन सी है? पश्चिमी यमुना नदी, पश्चिमी। ठीक है, पश्चिमी यमुना नदी घुस गई भाई अपणा हरियाणा में आड़ै तै। ठीक है, आड़ै तै न्यू घुस गई, यमुना नगर का में तै गई, करनाल का में तै, पानीपत और फिर सोनीपत का में तै भी जाओगी आली, और रोहतक का में तै और झज्जर का में तै होंदोड़ी आड़ै बाहर लिकड़ जाएगी। झज्जर लगे जाओगी, इस बात तै दिमाग में बिठा लियो। और आड़ै वापिस इस जोन सी मेन यमुना नदी थी, उसका में आके मिल जाएगी, दिल्ली का में। ठीक है, आड़ै आके मिल जाएगी भैया। कड़ै तै आई या पश्चिमी यमुना नहर, यमुना नदी में तै दो नदी पाटी, एक पूर्वी एक पश्चिमी। पूर्वी तो चली गई आपका जड़ै उसनै जाणा था यमुना कानी, वो यमुना कानी के यूपी कानी, ठीक है। और जोन सी पश्चिमी है वा अपणा हरियाणा का में घुस गई, यमुना नगर का में तै करनाल, पानीपत, सोनीपत, रोहतक और झज्जर का में तै वापिस आड़ै यमुना का में आके मिल गई, ठीक है। कई बार यो पॉइंट पूछ ले भैया किस पॉइंट पै आके मिली है, ठीक है, मतलब या आड़ै तै न्यू झज्जर का में तै न्यू लिकड़ कै वापिस यमुना का में घुसी, या आड़ै इस पॉइंट का के नाम है जड़ै या मिली है, तो इस ती के कह्या करें, इस पॉइंट ती ओखला बैराज बोलै हैं। इस पॉइंट का के नाम, जिस पॉइंट पर या इस वापिस यमुना नदी में मिल जाए, इस पॉइंट का नाम है ओखला बैराज, ठीक है। ओखला बैराज में आके या मिल गई भाई दोबारा, ओखला बैराज में आके। और कई बार न्यू पूछ ले भैया, यमुना नगर है जो यो यमुना नगर या पश्चिमी यमुना नहर इस पॉइंट पर जड़ै बड़ै हरियाणा का में, इस पॉइंट का के नाम है? इस पॉइंट का नाम है थारा ताजेवाला, ताजेवाला या हथिनी कुंड, कोई सा बोल दो, ताजेवाला बोल दो या फिर हथिनी कुंड। ये पश्चिमी तो मिटो दियो, इतना तो आ गया होगा समझ में, ठीक है। ताजेवाला या हथिनी कुंड, कोई सा ऑप्शन में आ जाए उससे नै ठोक दियो, हथिनी कुंड या ताजेवाला। इसका में तै भैया यमुना नगर का हथिनी कुंड या ताजेवाला नाम की जो जगह है, आड़ै तै या इस यमुना नगर का में प्रवेश करे है, और आड़ै तै करनाल, पानीपत, सोनीपत, रोहतक और झज्जर में तै लिकड़ कै झज्जर तै आगा कोन जांदी या, ठीक है। और ओखला बैराज का में जाके वापिस यमुना नदी का में घुल जावे है, ठीक है। यमुना ती भाई, और यमुना नदी के और भी नाम सै। यमुना नदी के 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 नाम है? यमुना नदी ती भाई सूर्य की पुत्री भी कहा जावे है। यमुना नदी ती के के कहा जावे है? सूर्य की पुत्री, लिख लो भाई, यमुना नदी ती सूर्य की पुत्री कहा जावे है, या फिर यम की बहन भी कहा जावे है। यम की बहन यानी कि यमराज की बहन, ठीक है। और भाई ये अपनी सदा नीरा है। सदा नीरा का मतलब के हो गया भाई? जोन सी नदी सदा बहंदी रहो, मतलब पूरी साल बहंदी रहो है। हरियाणा की जोन सी भूमि है, इसका में जो सिंचाई का में जोन सी मेन जो अपनी जो भूमिका निभावे है, वा नदी है थारी यमुना नदी, पश्चिमी यमुना नहर, पश्चिमी यमुना नदी, ठीक है। तो या बात आ गई भाई, यमुना नदी का सिर्फ इतना ही सिस्टम था। हरियाणा का ताजेवाला हथिनी कुंड का में तै प्रवेश करे है यमुना नगर का में, और फिर न्यू घूम के ओखला बैराज का में जाके मिल जावे है। यो था थारा पश्चिमी यमुना नदी का। इब आपां दूसरी नदी की तरफ बढ़ां हां, जिसका नाम है घग्गर नदी। इब थारी आगली नदी कौन सी भाई? आगली नदी है थारी घग्गर, ठीक है। घग्गर कड़ै तै लिकड़ै थारी? घग्गर लिकड़ै थारी हिमाचल प्रदेश तै, या होगी थारी घग्गर, ठीक है। घग्गर, भाई थोड़ी जगह की कमी है। कड़ै तै लिकड़ै है? हिमाचल प्रदेश का में तै लिकड़ै है, हिमाचल प्रदेश का में तै। लिख लियो भाई, इस चीज नै लिख लिया करो, हिमाचल प्रदेश तै लिकड़ै है, हिमाचल प्रदेश का डागसाई, ठीक है। जगह का नाम पूछ ले तो भाई डागसाई तै लिकड़ै है। घग्गर कड़ै तै लिकड़ै है? डागसाई, हिमाचल प्रदेश तै लिकड़ै है। ठीक है। और आड़े तै फेर या जुकर पंचकूला का में घुस जावे भाई, घग्गर नदी कड़े तै, आड़े तै पंचकूला का में घुस गी, अर आड़े तै अंबाला में तै होंदोड़ी भाई, फेर आड़े कुरुक्षेत्र का में कोन घुसै, कुरुक्षेत्र का में कोन घुसै, फेर आड़े ना पंजाब कानी चली जाएगी। आड़े ना पंजाब वाला एरिया है भाई, ठीक है। कौन सा एरिया है? पंजाब का, पंजाब का। फेर आड़े ना देख लियो भाई, कुरुक्षेत्र का में कोन घुसै, इस चीज ना दिमाग में बिठा लियो। पंचकूला अर अंबाला में तै कुरुक्षेत्र में कोन घुसी, अर फेर उल्टी कैथल का में घुस गई, अर फेर उल्टी बाहर ना लिकड़ गई, अर बाहर आड़े फेर पटियाला पैग मारण खातर रुक गई भाई। आड़े कड़े पटियाला नाम की जगह है एक, उड़े रुक जावे है या एक बार पटियाला, ठीक है, आड़े आके रुक गई भाई। उसका पाछा या फेर आड़े तै पटियाला पैग का धोरै तै भाई, फेर या उल्टी कड़े मिले है थारा, फतेहाबाद का में मिले है। उल्टी फतेहाबाद में जावे अर फेर सिरसा तै होंदोड़ी भाई, या थारी बाहर ना लिकड़ जावे, आड़े राजस्थान का हनुमानगढ़ में आके या खत्म हो जावे। राजस्थान का हनुमानगढ़, राजस्थान का में हनुमानगढ़ नाम की जगह है भाई, उड़े आके या थारी खत्म हो जावे है राजस्थान का में, ठीक है। तो घग्गर नदी का इतना ही खेल था, कड़े तै लिकड़े है, इस चीज दिमाग में बिठा लियो, ना तो या जींद का में जांदी, ना या कुरुक्षेत्र का में जांदी। ये दो चीजां जे दिमाग का में ठूस लियो, ना तो या जींद का में जांदी, ना कुरुक्षेत्र का में जांदी। पेपर में जुकर प्रश्न आ जावे, घग्गर नदी कड़े कड़े तै, कौन से कौन से राज्य तै जावेगी, चार ऑप्शन दे देंगे, जुकर पंचकूला, अंबाला, कुरुक्षेत्र, कैथल, तो कुरुक्षेत्र का में तै कोन टपदी भैया, ठीक है। कड़े कड़े तै टपे पंचकूला, कड़े तै लिकड़े, कड़े तै डागसाई, हिमाचल प्रदेश के डागसाई नामक स्थान तै लिकड़े है। पंचकूला का में तै घुसदोड़ी, आड़े तै अंबाला, अर फेर कुरुक्षेत्र का में कोन जांदी, फेर कैथल का में गई, फेर आड़े एक पटियाला पैग मारण खातर रुक गई, ठीक है। पटियाला के पैग भी होवे हैं, घणे ढाल की चीज होवे हैं। और फेर फतेहाबाद में आएगी, अर फेर सिरसा में तै होंदोड़ी, फेर या हनुमानगढ़ पै आएगी भाई, ठीक है। सिरसा का में एक इस पर बांध भी है जिसका नाम क्या है? विराज बांध। के नाम है? विराज बांध। नोट कर लो भाई, एक विराज बांध है सिरसा का में, विराज बांध नाम है। प्रश्न नू दाग दिया जावे भाई, विराज बांध कौन सी नदी का ऊपर है? तो विराज बांध भाई थारा घग्गर नदी का ऊपर है। इतनी चीज आगी भाई सारे का समझ में। इब आगी थारी, वा कौन सी, सरस्वती नदी आगी भाई, ठीक है। सरस्वती नदी कड़े तै आओगी? सरस्वती नदी है थारी आड़े, कौन सी थी वो, मोरनी की पहाड़ी नहीं, वो शिवालिक की पहाड़ियां तै भाई, ठीक है। सरस्वती नदी कड़े तै लिकड़ी थारी शिवालिक की पहाड़ियों से, शिवालिक की पहाड़ियां आड़े हैं भाई। या चीज भी देख लो, थारा पिछाण हो जाएगी। शिवालिक की पहाड़ियां कड़े हैं? आड़े ऊपर हैं। अर वो कौन सी है दूसरी, और पाछा बताऊंगा। शिवालिक की पहाड़ियां तै लिकड़े है भाई थारी सरस्वती नदी, ठीक है। नदी का क्या नाम है? सरस्वती। सरस्वती नदी कड़े तै लिकड़ेगी? शिवालिक की पहाड़ियां तै लिकड़ेगी थारा, ठीक है। अर यमुनानगर का में तै आड़े तै घुस गई, अर यमुनानगर में जड़े तै घुस, उस जगह का क्या नाम है? कई बार जगह पूछ ले तो उस जगह का नाम है थारा आदि बद्री, ठीक है। यमुनानगर का आदि बद्री नामक स्थान पर तै भैया यमुनानगर का में घुस जावे है। अर आड़े तै यमुनानगर का में तै नू घुस गी, अर फेर यार आड़े नू कुरुक्षेत्र का में तै जांदोड़ी अर कैथल का में तै घुस गी, अर या भी आड़े पटियाला पैग मारण भाई आड़े रुक जावे है, ठीक है। यानी कि पंजाब का पटियाला में आके या इसका में घग्गर नदी का में मिल जावे है, आड़े आके सरस्वती नदी का भी खेल खत्म भाई। सरस्वती नदी का सिर्फ कितना रोल है? सरस्वती नदी शिवालिक की पहाड़ियां तै लिकड़ी, ठीक है, अर आड़े तै फेर या यमुनानगर का कड़े तै घुसी है, यमुनानगर का यो आदि बद्री नामक स्थान तै घुसी है, ठीक है। अर या कौन सी यमुना नदी कड़े तै घुसी थी? यमुनानगर का वो के नाम था, यमुनानगर का वो के नाम था उसका, एक तो यो तो था आदि बद्री, अर एक वो ताजेवाला, ताजेवाला या हथिनी कुंड नामक स्थान पर तै कौन सी घुसी है? यमुना नदी घुसी है यमुनानगर में तै, अर या कौन सी, सरस्वती नदी आदि बद्री नामक स्थान पर तै घुसी है। अर आड़े तै या नू आके यमुनानगर का में तै कुरुक्षेत्र का में घुस गी, कैथल का में तै जाके आड़े पटियाला पैग का धोरै आके रुक गई भाई। ठीक है, सरस्वती नदी का सिर्फ इतना खेल था, आ गया बात हम सारे का समझ में। उसका पाछा थारी कौन सी नदी आओ? घग्गर होगी, यमुना होगी, सरस्वती होगी, ठीक है। उसका पाछा आगी थारी मारकंडा नदी। ठीक, मारकंडा कड़े तै लिकड़े थारी? मारकंडा लिकड़े भाई थारी नाहन नामक जगह तै। मारकंडा, मारकंडा लिकड़े है थारी नाहन नामक जगह, एक नाहन, नाहन नामक जगह है। आड़े तै लिकड़े है, आड़े तै अंबाला का में घुस जावे भाई। और अंबाला का में जिस पॉइंट पर तै घुसा है, इस पॉइंट का क्या नाम है थारा? काला अंब। इस पॉइंट का क्या नाम, आड़े लिख दूं, काला अंब, काला अंब, काला अंब नामक स्थान पर तै भैया अंबाला का में घुस जावे है। और आड़े तै अंबाला का में तै घुस गी, और या फेर आड़े कुरुक्षेत्र में इसका में सरस्वती नदी का में उल्टी मिल जावे। पेहवा नामक जगह है कुरुक्षेत्र का में, उड़े या उल्टी मारकंडा नदी या सरस्वती का में घुस जावे, और फेर या उल्टी इसका गेल आड़े आके पटियाला पैग का धोरै आके पहुंच जावे। तो कुल मिला के के कहानी है थारी। और मारकंडा नदी का एक और नाम है, मारकंडा नदी को कौन सी नदी कहा जावे है, एक प्रश्न यो भी पूछा जाए, मारकंडा नदी का प्राचीन नाम के था? मारकंड लिख दिया गया। मारकंडा नदी का प्राचीन नाम के था? मारकंडा नदी का प्राचीन नाम था अरुणा। ठीक है, प्रश्न यो दाग्या जाया करै भाई, मारकंडा जो नदी थी, इसका पुराणा नाम के था? मारकंडा नदी का प्राचीन नाम था थारा अरुणा। ठीक है, अरुणा था मारकंडा नदी का प्राचीन नाम, यो भी पेपर का में दाग्या जावै है। और जो आपकी जो घग्गर है और जो थारी यमुना नदी है, ये बरसाती नदी है, सारा साल बहण आली नदी है। ठीक है, ये प्रश्न भी दागे जावैं, कौन सी नदी बरसाती नदी है, कौन सी नदी सारा साल बहण आली नदी है। तो थारी यमुना और जो घग्गर नदी है, ये बरसाती नदी है और सारे साल बहण आली नदी है। ठीक है, सिंचाई की दृष्टि से जौन सी मेन नदी है, वो भी या ए है घग्गर और यमुना। ठीक है, प्रश्न यो भी आ रहा था थारा भाई, मारकंडा किसकी सहायक नदी है? मारकंडा भाई थारा घग्गर की सहायक नदी कोनी। यो घग्गर तो देख आड़ै तै न्यू आया की, अर न्यू आया की, आड़ै पटियाला पै आके मिल गया। ठीक है, मारकंडा या आड़ै नै आया की, अर आड़ै कुरुक्षेत्र में सरस्वती पर, इसमें सरस्वती गेल मिल गई, आड़ै कुरुक्षेत्र में इस पॉइंट पे पेहूआ नामक जगह पे सरस्वती में मिल गई, सरस्वती कित जाके मिली? उल्टी आड़ै घग्गर का में जाके मिली, या घग्गर नदी है। ठीक है, तो इतनी कहाणी आगी समझ में। प्रश्न यो दाग्या जागा भाई, या घग्गर या फिर मारकंडा है, ये दोनों आप एक दूसरे की क्या है, सहायक नदी है। या फिर प्रश्न यो भी दाग्या जागा भाई, मारकंडा की सहायक नदी कौन सी है? तो घग्गर है वा मारकंडा की सहायक नदी है। ठीक है, सरस्वती की भी सहायक नदी है। और ये सारी की सारी आड़ै आगी राजस्थान का हनुमानगढ़ का में, ये सारी की सारी नदी खत्म हो जाए हैं ये थारी। और इब अगली नदी आवै थारी टांगरी। ठीक है, टांगरी नदी है थारी, टांगरी नदी। टांगरी नदी और करवाते हैं, कड़ै सी की लिखूं, आड़ै लिख देते हैं टांगरी, आड़ै लिख दिया टांगरी, टांगरी नदी। टांगरी नदी कड़ै तै लिकड़ै थारे? टांगरी नदी लिकड़ै थारी पंचकुला का में मोरनी हिल्स है। पंचकुला का में के है थारी? मोरनी हिल्स, मोरनी के, मोरनी का भाठा में रहा है। ठीक है, मोरनी हिल्स है, वा ए मोरनी है या मोरनी हिल्स है, आड़ै तै लिकड़ै टांगरी नदी। टांगरी नदी पंचकुला की मोरनी हिल्स से निकलती है। आगा का इसका मन्नै बेरा कोनी है, कड़ै कड़ै जावै है और कड़ै है, सिर्फ इतना ही पूछा जाया करै, टांगरी नदी लिकड़ै कड़ै हरियाणा में, पंचकुला का में मोरनी हिल्स है, आड़ै तै टांगरी नदी लिकड़ै है। यो थारा नक्शा किमे समझ में आंदा हुआ, सारा घुचड़ पुचड़ हो रहा है। ये तो होगी भाई थारा जौन सा यो है उत्तरी हरियाणा की नदी, उत्तर पूर्वी हरियाणा की नदी होगी, ये सारी पांच नदी होगी, यमुना होगी, मारकंडा होगी, टांगरी होगी, घग्गर होगी, चार, और वा पांचवी कौन सी थी? एक सरस्वती होगी भाई, पांच, पांच नदी होगी, चार और रहगी, टोटल नौ नदी है। इब आवां यहाँ पे अपने दक्षिण भारत की नदियां पे, ओ दक्षिण भारत की, दक्षिण हरियाणा की नदियां पे भाई। दक्षिण हरियाणा का में कौन कौन सी नदी आवै है? पहले तो आवै भाई साहिबी, आड़ै लिख दियो हूँ साहिबी। साहिबी नदी कड़ै तै लिकड़ै है? राजस्थान का में तै लिकड़ै है। राजस्थान में जीतगढ़ नामक जगह है, राजस्थान तै लिकड़ै है साहिबी नदी। अरे यार, के सांग सै यो? राजस्थान तै लिकड़ै है साहिबी नदी, राजस्थान तै लिकड़गी। ठीक है, देख लियो भाई, कदे बोर्ड कटदा हो। साहिबी नदी लिकड़ी भाई आड़ै तै, राजस्थान का में तै, जीतगढ़ नामक जगह तै, रेवाड़ी का में घुसगी भाई आड़ै तै। थोड़ी देर घुसी रही, फिर बेरा नी के बात लागी, बाहर नै आगी, फिर दोबारा घुसगी आड़ै तै, फिर गुड़गांव का में, गुरुग्राम का में आएगी। ठीक है, गुरुग्राम का में आएगी, फिर या उल्टी झज्जर कानी चली गई और फिर आड़ै तै बाहर नै दिल्ली में आएगी और दिल्ली में आड़ै नजफगढ़ झील है, आड़ै आके या खत्म होगी। नजफगढ़ झील, नजफगढ़ झील, नजफगढ़ झील, देख लियो भाई, कुकर लिखा जाएगा नजफगढ़ झील। ठीक है, आड़ै आके या खत्म होगी। कड़ै तै लिकड़ी साहिबी? राजस्थान तै लिकड़ी है, आड़ै तै न्यू लिकड़ी, रेवाड़ी का में थोड़ी सी घुसी, फिर बाहर नै आएगी, फिर रेवाड़ी का में घुसगी, फिर गुड़गांव का में चली गई और फिर उल्टी फिर झज्जर का में जाएगी, फिर उल्टी बाहर चली गई, नजफगढ़ झील में जाके मिलगी। दूसरी नदी कौन सी है? इंदौरी। दक्षिण हरियाणा की दूसरी नदी कौन सी है? इंदौरी। अर या कड़ै तै लिकड़ै है? अरावली की पहाड़ियां तै। कड़ै तै लिकड़ै है? अरावली की पहाड़ियों से, अरावली की पहाड़ियों से, अरावली की पहाड़ियों से निकलती है, अरावली की पहाड़ी से। ठीक है, अरावली की पहाड़ी से निकलती है। तो देखो थारे तै एक चीज का तो न्यू बेरा लाग्या, अरावली की पहाड़ी कड़ै है और शिवालिक की पहाड़ियां कड़ै है। ठीक है, इस चीज में तो हम कदे गलती नहीं करोगे। तो इंदौरी नदी लिकड़ी अरावली की पहाड़ियां तै और आड़ै तै नूह का में घुसगी। नूह है जो नूह मेवात आला नूह, आड़ै घुसी और फिर आड़ै गुरुग्राम का में या भी चली गई। आड़ै एक पटौदी नामक स्थान है, उड़ै ये दोनों मिलगी। गुरुग्राम का में पटौदी, पटौदी नामक स्थान पर दोनों की दोनों मिलगी भाई। कौन सी? साहिबी अर इंदौरी दोनों गुरुग्राम का पटौदी नामक स्थान पर मिलगी। और फिर आड़ै तै या भी उल्टी कड़ै क चली गई, नजफगढ़ झील का में जाके मिलगी। तो कई बार प्रश्न न्यू दाग दिया जावै भाई, साहिबी अर इंदौरी का के रिलेशन है, यानी कि इंदौरी नदी है वो किसकी सहायक नदी होगी? साहिबी की सहायक नदी होगी। ठीक है, या फिर साहिबी नदी हो इंदौरी की सहायक नदी होगी। या चीज आगी भाई सारे का समझ में। सात झील हो, सात थारी नदी होगी हैं, दो बचगी वो है, एक तो कृष्णावती और एक है दोवन। ठीक है, कृष्णावती, एक तो है थारी कृष्णावती एक है थारी दोन, दोन। दोनों की दोनों भाई राजस्थान का में तै लिकड़े हैं, दोनों की दोनों राजस्थान का। एक नीम का थाना नामक जगह है भाई, नीम का थाना नामक जगह है, उड़े तै लिकड़े हैं। अर दोनों की दोनों भाई महेंद्रगढ़ में जाके खत्म हो जाए हैं। एक किते आड़े होगी खत्म अर कृष्णावती भी आड़े किते जाके होगी खत्म, ठीक है। तो कृष्णावती अर दोन ये कित जाके खत्म होगी? थारा महेंद्रगढ़ का में जाके। तो भाई थारे तै चाहे नदियां तै संबंधित चाहे थारे ऊपर चाहे कोई किसा भी प्रश्न दाग देवे, तो हम भाई उसकी गलत करके आ ए नहीं सकते। सारी नदी बता दे, कौन सी नदी कड़े तै लिकड़े है। यमुना नदी थारी उत्तराखंड का में तै लिकड़े है, सरस्वती नदी शिवालिक की पहाड़ियां तै लिकड़े है, मारकंडा नदी थारी नाहन नामक स्थान पर तै लिकड़े है, ठीक है। और उसका पाछा भाई टांगरी नदी है या मोरनी हिल्स पर तै लिकड़े पंचकूला में तै, घग्गर नदी है या थारी डागसाई नामक हिमाचल प्रदेश का में तै लिकड़े है। सारी नू बता दी कौन सी किसकी सहायक नदी है, या थारी जोन सी मारकंडा है या टांगरी की, इसकी घग्गर की सहायक नदी है, दोनों आड़े आपसरी में आके मिल जाए हैं। पंजाब का पटियाला में सारे तीनों मिलके पैक मारे हैं। उसके बाद फिर देखो ये सारा हनुमानगढ़ में आके खत्म हो जावे। उसका पाछा साही भी थारी राजस्थान का में तै शुरू होके रेवाड़ी का में जाके आड़े पटौदी नामक स्थान पर गुरुग्राम में मिलके और उल्टी फिर नजफगढ़ झील में जाके मिल जाए। यो सारा दिल्ली का एरिया आ गया। और फिर थारी जोन सी यो के नाम है, इंदौरी है या अरावली की पहाड़ियां में तै लिकड़ के और फिर नूह का में प्रवेश करके और गुरुग्राम का में उल्टी जाके और फिर या भी इसका में मिल जाओ साहिबी का गेल, ठीक है। कृष्णावती और दोन ये आड़े महेंद्रगढ़ में आके इनका खेल खत्म। तो ये थी भाई थारी हरियाणा की विशेषकर सारी की सारी मेन नदियां। हरियाणा का भी बेरा पाटग्या कौन सी जगह कड़े है, कुरुक्षेत्र, यो रहा थारा जींद, हार्ट ऑफ हरियाणा, यो थारा हार्ट ऑफ हरियाणा जींद रहा, ठीक है। तो ये सारा का सारा थारा समझ में आ गया होगा। और एक प्रश्न यो भी आया करे थारा महेंद्रगढ़ का में के है, एक थारा नारनौल है, ठीक है। तो प्रश्न यो आया करे भाई नारनौल है वो किस, उससे प्रश्न यो आया है भाई किस उससे लगता, तो भाई इस तरफ यो राजस्थान का इलाका है, तो राजस्थान की सीमा का गेला भिड़े है आड़े नारनौल है, ठीक है, वो आड़े राजस्थान की सीमा का गेला भिड़े है। फिर यो प्रश्न भी दाग दिया। तो ये थी भाई थारा हरियाणा की नदियां। वीडियो किसी लागी कमेंट करके बताइयो, ठीक है। सारे राम राम, धन्यवाद।